बाल्टी लेके जाता पाभर दूध कर है 2-4 किलो दूध हो कौनो मेला में जाए तो बेचा जा गाय भैंस रखे के चाहिए वैसा नहीं सिंह माथ के निमन होखे चटक होखे ले बड़े नचनिया ओकर ना की देखला बुझाता जे नेपाल से आइल बियो आया तना हवा बनौले बिया कहते कि ए राजा जी हमरा साल भर भी अइला भइल 2 साल लिहला भइल रे दादा तब तो एकर मतलब जे डॉक्टर साहब तब तो घरी खालिए बिया खालिए बिया ना बहुत सुंदर इनकर गायकी के जवाब नहीं है अजीत हलचल जी के इनकर कौन जिला घर हो छपरा जिला मारे तनी फास्ट ले मारो उड़ जवन चाहे सही वही के दवाई चला 4 दिन से बाप रे बाप ब्यास तो हम ढेरे देखल रहनी अपना जीवन में हमारा के यहाँ के कहत नहीं जे ब्यास नहीं डुमड़ा ब्यास हम डुमड़ा हैं लेकिन तोरा लेखा मौगड़ा ब्यास हम जीवन में ना देखल अजीत हलचल जी रौरा के ब्यास मानव को हमरा करोरा गायकी में दबा दी हमरा करोरा जानकारी में हरा दी अब बाउर बाउर बात रो बोल के हमरा के नीरज बाबू फालतू लगा अतना है ये फालतू लड़का बा है हमारा बेंजी वाला का कहता जे का दो बैटरी पर का दो भई रहे वे भी रेडी मसाला पे भई रहे अतना अश्लील शब्द के अतना ही नंबर गंदा गंदा बोलता रहे सो कहता कि 99 का दो हाड़ी में अब 5 गो नंबर बट बूढ़ा ब्यास के बबुआ ये नंबर के जवाब तारा के मिली नंबर के जवाब तारा के नंबर से मिली ये लोग गौना ही देख के दादा हो दादा रुआ रुआ ये लोग रुआता पब्लिक बाप रे बाप अब कहे के नहीं खे धर्म कौना जिला से आइल बोलो छपरा जिला से ई काहे लइकवा कहता ऐसे ए लोग के इहे लक्षण है हमनी के केहू से पूछबा ए भैया का हाल बा ठीक बा समझ ठीक बा भैया प्रणाम प्रणाम ई आरा अब अक्सर के इनका कहे जाए काहे भैया का हाल बा अरे भैया समझ पूछता रहा ठीक है बा इनका जिला के ई है पहचान ई है संगही दोनों आदमी चल गए जे शंकर जी के मंदिर में पूजा करे हम तो कोई नहीं तो कहने कि हर हर महादेव हर हर महादेव हर हर महादेव हर हर महादेव इनकर भाव जब हम देखने अरे दादा हो ओए होए रे भाव में शंकर जी के मंदिर में जीव लात धरत है अरे शंकर जी ने हो अरे किने दुआरिया बे दादा अरे लिंगवा केने पाए दादा शंकर जी के लिंगवा ई है
जलवा यही पढ़ारे के बाद अरे दादा हो अरे कितना दिन पर आज देखे के लिंग मिलता ही दादा शंकर जी के तनी छूली अरे कितना काड़ा भाई दादा तबे हमरा बुझा गइल जे बबुआ ई 16 ना अरे 8 आना हवे सहेदा ई कौन जिला से आइल बड़े छपरा जिला से बबुआ कायदा में गाओ अगो नहीं गाओ शास्त्र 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 से मारक बता हमरा के मारता वहां तक वीडियो कॉल पर पाछी को देखी दो हां अब बताई अपना ताहरा के देखो ऐसा ऐसा आज हम दिखाई वीडियो कॉल पर नया से लेके पुरान तक हम इहे नु कने है कि देखो हमर चाचा बोले बड़े 1.5 बीघा बैगन रंग बहादुर चा कने जे है अपना बेंजो वाला का मुड़िया दे दो कहता कि हम मुड़िया त तू ले लेबो आ कदो एथिया कदो हम बबुआ ई हमरा के दे दिया एगो काम करी बाबूजी हमर 90 साल के हो गइल बड़े मरे मरे भइल बड़े हमरा के ए बबुआ केने गइल हमरा के ओणिया दे दिया हमरा बाबूजी के अपन कहिया प्राण छूट जाई डॉक्टर साहब ठीक नहीं है ये तू बोला ऐसे तनी हम चाहतनी जे बाबूजी के अपना छपरा जिला के सामान देखा